छ, महाराज येतच। हावनी। पण घरेर बाई ना। महाराजणी। महाराजणी कच। वा, वा, वा। फतू महाराज वत्ती आयच। हावनी। एवढी जगे महाराज केरच। घरेर बाई ना। महाराजणी। म डॉक्टर छो। हा, घरेर बाई। अंगुठा वाजत छो। हा। पण वन म डॉक्टर छो। चौथीन तीन वेळा नापास मेलीच घरेर। मग जाणान केरो तो बीए मेलो करन। हा। ई डॉक्टर जर वेगो। हा, तो घरेर बाई डॉक्टरणी कर। घरेर बाई डॉक्टरणी। पत्तेन वाचता येनी। पण अभी ढोलक्या दोई हात फोडा रोज बिचारो, वो बाई ढोलक्या से नी, बोर बाई ढोलकरणी केलून लोक। हावनी, केन तो ढोलकरणी। केलून ढोलकरणी। का केनी हो? का केनी? हा, केनो। का? मास्तर रो तो मास्तरणी। हा। हा, सरपंच रो तो सरपंचणी। ज्याची पदवी त्याला साजे। वा, वा, वा। इतरांना न साजे। हा, हा। करतानी भजन कच, पहिला नमन साजा। वा, वा, वा। दुसरा गणेश, तिसरा माता पिता। चौथा गुरु का चौथा गुरु रूप दे, चौथा गुरु रूप दे। दे। येरे सारू के होता ला ला। याचसाठी, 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 हा, हा। याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड व्हावा. शाबास. येरे सारू केरो दादा ला भैला लाला। हा, जग तोन मान दिये, वा, वा, कसं वाटन जो? हा, हा, वा। जग तोन मान दिये, वा, वा, वा। काही फतू महाराज, काही सुभाष महाराज, काही मधुकर महाराज, काही नरेंद्र महाराज, काही दत्तराम महाराज, काही हमारो तोळाराम महाराज। वा। हा, हाई जग तोन मान दिये। वा, वा। वा, वा, वा। हा। मारो भिया रे, येवणी मळेनी दुमार। शाबास रे। मारो दादा रे, घरे वाळेर कमाल। हा, हा। मारो ज्ञानी रे, मळी येवणी मळी येवणी पक्को समार, पक्को समार। चालू विषय, तोताराम महाराज नांदुरा, इंदूर सामी सुद्धा 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। येरे सारू केरो दादा। भव नदीचे पाणी रे गड्या। वा। मोठे वडिते। हा। भल्या भल्या पोहणारासी उलथुनी पाडिते। शाबास। भवसागरेर पाणी को मारा? हावनी। भवसागरेर पाणी सरीको समुद्र छेनी। छेनी, छेनी रे। समुद्र मनक्या पोहता नी तो मर जाय। वा, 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 वा। भवसागर अतरा अवघड छ। हा, हा। कारण याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणजे काही? काही रे? शेवटचा दिवस म्हणजे सवार बुंदी भात पोळी? हा। शेवटचा दिवस म्हणजे सवार बकरा? छेनी। शेवटचा दिवस म्हणजे वरण भात पोळी? हा वा। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. वा, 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 वा। नित्य नेम नामी देवा दरबारी, कोणी चुकी केला गो निवद भाकरी. शाबास। दवाळी एक दन करायचा आपण। हो नी। दवाळी? एक दन। एक दन। एक दन दवाळी। गोधन मांडेरो। हा। जागा लिपेरो। वा। गोधन पूजेरो। शाबास। गीत बोलेरो। जुवारी देरो। वा। दिवो लगायरो। हावनी। एक दन दिवाळी। एक दन। एक दन। मनावतो आपण। रोज दिवाळी दिवो घरेम लागी छे। रोज। आणि रोज नामस्मरण घरेम वेई छे। शाबास। आणि रोज संत संतेरो घडण वेई छे। तू जरा आरामेन बोल। करतानी। तू जरा आरामेन बोल नी बापू, घाम फुटगोन तो ना। घाम येरी फुटरे कोनी। लाईट घाम फुटरे लोक। लोक देखन घाम फुटरो। काय कोण दिनो तर भ्या? अंकुश दानुसिंग पवार इंदूर सामती 51 रुपया। अर्जुन रमेश राठोड इंदूर सामती 51 रुपया बहुमान होतं। धन्यवाद, भेटी पण सामती आशीर्वाद। वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। चली जाय वेळ बढा वेळ। पुन्हा। हा, हा। पुन्हा पुन्हा जन्म छेनी रे भडा। छेनी, छेनी। एक डाव मनक्या सातेन आयेची। हा बे। ए साते आलिया ओळंगा, चार डंग धरू नाही तर संसारू जाईल लया। वा, वा, वा। कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल लया। शाबास। विषयाचे संसुख बेगडांची भावली, ब्रह्माची सावली जाईल लया। ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, स्वप्नीचे चैले जाईल लया। राजा! हा, हा। तार जिंदगी एक स्वप्ने सरीक छ। शाबास रे। तार जिंदगी एक पाणी बुडबुडा छ। वा, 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 वा। तार जिंदगी एक पाणी परेर फुगा छ। हा बे। आणि वो फुगा कराची पुन्हा हा? हा, येर केतु आयेनी। ओ मेळ छे, मेळ। एक बाई रोव। हा। एक बाई रोव। रोव। काई? पण बळदेर गळो पकडन रो। हा। बळदेर गळो पकडन रो। पकडन रो। हा म्हणे। आणि मुकू का बळदेर? काई रे? अरे, अरे बैला। हा, तुझे गुण मलच ठाव। तुझे गुण मलेच माई। शाबास। तुझे गुण मलच ठाव। अब वो बाईन बळद वेचेर। वा, वा। वो बाईन बळद वेचेर, बळद नागरेन चालरो कोनी, खासरेन चालरो कोनी, आवतेन चालरो कोनी, कोळपीन चालरो कोनी, लगाय कोळपीन की मटको बेस। हा। लगाय खासरेन की मटको बेस। बळद। लगाय गाडीन की पटकेशी बेस जाव। हा बे। जन येन कोई गिराईक लागेनी, जन कोई गळे पडन रोई। हा। अरे, अरे बैला। तुझे गुण मलच ठाव। तुझे गुण मलेच माई। वा, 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 वा। म वतेन गो। हा नी। म वतेन गो, बळदेर शेजारी छा काहीतरी आछो बळद छ। शाबास रे। अब वोन पिढा काढेर। हा। अब वोन काळ काढेर। वा, वा, वा। अब म केला गो बळद आछो छ, अतरा शेजारी छ तो बळद आछो छ बा। हा नी। म्हणलं बाई। काई? किंमत काय म्हणे? हा। किंमत काय? वा। म्हणे 10,000 रुपये। शाबास। हे म्हणलं 10,000 रुपये। हा। नेतो बाई। लेगो बळद। लेगो। पेलो वखऱ्यान लगाते बरोबर बळद है तो मटको बन। सत्यानाश वो तारो। हा, काई बाई फसाई। काई बाई फसाई। वा। भिया, हा, हा। बोलेस का? शाबास। बोलेवाळेर हुलगावत गो। वा, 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 वा। न बोलेवाळेरो। हा, काई वको कोनी रे। वको कोनी, खाऊ वको। कोनी। वंदन छ, भजन्या सभा मेले छ, आछे भजन्या छ, जो आछे भजन्या छ, हमारो प्रेमी भक्त महाराज छ, हमारो